जोहार झारखंड में आपका स्वागत है। मैं मनोज कुमार मिंज, लातेहार, झारखंड से। 9 अगस्त विश्व आदिवासी दिवस, संपूर्ण राज्य, राष्ट्रीय, अंतर्राष्ट्रीय स्तर में आप सभी को हार्दिक हार्दिक शुभकामनाएं। धन्यवाद। जोहार, मोर नाम आदित्य उराँव, सबके गोड़ लागी। हमनी के आदिवासी दिवस 9 अगस्त के मनाए जावेला, किंतु ई साल हमनी आदिवासी दिवस नहीं मना पाबे कोविड-19 महामारी के चलते। तो हमनी घरे अपन दिया, मोमबत्ती जला के आदिवासी दिवस मनाबो। एंग्है नामे अंकिता उराँव and today I am going to speak about the International Day of World Indigenous People. The International Day of World Indigenous People is observed on 9 August every year. It is celebrated to raise the awareness and protect the rights of responsible and indigenous population. This event also recognizes the achievement and contributions that indigenous people make to improve world issues such as environmental protection. It was first pronounced by the United Nations General Assembly in December 1994, making the day of the first meeting of the UN Working Group on Indigenous Population, the Subcommission on the Promotion and Protection of Human Rights in 1982. Thank you. जय सरना, जय हिंद। विश्व आदिवासी दिवस ही अवसर नू होरमा भाई बहिन बगरिन बहुत बहुत बधाई और शुभकामनाएं। उनके छोटे बड़ा डंडी बेस रई तो बना देने। कहाँ कहाँ सिरिजना रे मनवा, कहाँ जनम कोहा। अरा भैया कहाँ जनम तोहार। धर्मेस कोरा सिरिजना रे मनवा, सिरसिता जनम तोहार। भैया सिरसिता जनम तोहार। बाप कोरा सिरिजना रे मनवा, माई कोरा सिरिजना तोहार, भैया माई कोरा जनम तोहार। जय धर्मेस।